सवालों के आईने में अंक 26 के सही उत्तर। वैदिक स्कूल का उद्घाटन कहाँ हुआ है? इसके सही उत्तर है पुरी, उड़ीसा। दूसरा प्रश्न था, हाल ही में महिला उद्यमी के लिए स्टार्टअप प्लेटफॉर्म हर स्टार्ट किन्होंने लॉन्च किया था? सही उत्तर है राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जी ने। तीसरा सवाल था, क्रिकेट my style पुस्तक के लेखक कौन हैं? इसके सही उत्तर है कपिल देव। चौथा प्रश्न था, केंद्र सरकार द्वारा कब राष्ट्रीय पुरस्कार पोर्टल लॉन्च किया गया? सही उत्तर है 22 अगस्त 2022 को। पांचवा सवाल था, हाल ही में किन्हें दादा साहेब फाल्के पुरस्कार से नवाजा गया? इसके सही उत्तर हैं आशा पारेख। और आइए अब जानते हैं पांच सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम। पांच सही जवाब देने वाले हमारे श्रोता साथी हैं पुरैना से धर्मेंद्र नागेश्वर जंघेल, साहूकार संतराम लोधी, ग्राम बुम्बरडीह बावनकेरा से डिगेश महिलांग, रमाकांत चंद्रकांत, कुमारी कावेरी, साधिका महिलांग, हारमो कबीरधाम से जीवनलाल साहू, राजबाई, लोकनाथ, वेदिका साहू। और चार सही जवाब देने वाले हैं खैरागढ़ राज लालपुर से मोतीलाल भिमटे, सुशीला, मेघा, नेहा, यीशु भिमटे, बन बघेरा से योगेश कुमार सारवा, नीरज, नीलेश, कुमारी अंजलि सारवा, कबीरधाम से आनंद मरकाम, अमाली नगरी से कुंती कश्यप, दुलेश्वर कश्यप, घुटकेला नगरी से गोविंदा साहू, गुलशन कुमार, दुर्गेश, मोहित राम, बसंताबाई साहू, रानीगांव नगरी से खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू, ग्राम मिचका सोंढूर से भूपेंद्र नाग, हेमंत, लिखिल, तरुणदीप नाग। इसी के साथ चार सही जवाब देने वाले हमारे साथी हैं रिंगनी से दिनेश वर्मा, करुणा वर्मा, ग्राम पुतकी कला कबीरधाम से राधेश्याम पांडे, वीणा, विनय, शंकर, नयन पांडे, अंबागढ़ चौकी से महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल कुमार, नैतिक कुमार, कुमारी पुष्पांजलि, स्वप्निल कुमार निषाद, लोरमी चचेड़ी से शंकर कोलाम, संतोषी, संजय, संध्या, शिवम कोलाम, मुंगेली से उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर। और चार सही जवाब देने वाले हैं शनि मंदिर चौक खंडवा से दुर्गा प्रसाद सैनी, अनिता, गौरव, राधिका, दीपक सैनी, डोंडी लोहारा बालोद से देवशंकर तामुरिया, अजय तुषार, डाली, बेबी पूजा, प्रभा देवी तामुरिया, बनबघेरा राजनांदगांव से योगेश सारवा, आशा, नीरज, नीलेश, अंजलि सारवा, हारमो कबीरधाम से जीवनलाल साहू, राजबाई, लोकनाथ साहू, धरदेई सरगांव से चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष, विनीत, क्रिस्टी पटवा, ग्राम डूमरटोला मांगचुआ बालोद से भगवानी राम कारटे, आशीष, मनीष, तनिषा, गोपिका, माधुरी देवी कारटे। ग्राम पथरिया धमधा दुर्ग से बुद्धू राम साहू, जगौती खूबचंद हेमंत साहू, दुर्ग से सूरज भान साहू, कमलाबाई साहू, पथरिया दुर्ग से बलदाऊ साहू, एवन साहू, जीवनलाल साहू, शंकर लाल साहू, मोहला मानपुर से मालिक राम सिन्हा, तारामती, इंदू, चांदनी, मुनींद्र, सविता देवी सिन्हा, आर्यनगर कोहका भिलाई से उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजित, आयुष, नंदिनी जंघेल। रानाटोला मोहला मानपुर से रमेश कुमार पटेल, तनिषा, बेबी, मानसी, यशोदा देवी पटेल। ग्राम परसाटोला से ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारणी मसिया। मदनपुर कवर्धा से श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू। मेघापारा से धनंजय, मनोज कुमार एवं समस्त ग्रामवासी। राजनांदगांव से देवचरण साहू, हेमा साहू। राजनांदगांव से पारख दास साहू, किरण, सोनू, रेशमा, गुनीता साहू। पथरिया दुर्ग से शेष नारायण, पिंटू साहू। पुटियाकला दुर्ग से संजय कुमार साहू, सुजाता साहू। पथरिया भरेवा से चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा बेबी, वान्या सिंगरौल। सौंगा धमतरी से फणेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, गजेंद्र कुमार चंदन। गर्रापार बांधा बाजार से गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र, राकेश साहू। धरमपुरी जिला धार मध्य प्रदेश से फहीम शेख, तस्लीम, मुजफ्फर, आयान और फैजान शेख। पुरैना शाहिद नगरी छुईखदान से पूजा जंघेल, रोहिणी ध्रुव, रेखा जंघेल, युवराज वर्मा। तरकोरी से नागेश्वर वैष्णव, चंद्रप्रभा, मंजू, नीरज, अभिषेक, राहुल वैष्णव। नवागांव बोरी से दिलीप वैष्णव, संतोष, पुनेंद्र, ओमेश, विवेक वैष्णव। मनकी लोरमी से नारायण खांडे, रजनी, तुषार, समीर खांडे। ग्राम बठेना पाटन दुर्ग से बालकरण वर्मा, अंजनी, ज्योति, यश, प्रयाण, निधि, निखिल, शिवम वर्मा। पार्थ कश्यप। ग्राम गेंदाटोला राजनांदगांव से बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता। जवाहर नगर दुर्ग से आर.सी. कामड़े, करुणा, मीना और विपुल कामड़े। दतरेंगी भाटापारा से नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा। सावतपुर से ऋषि सेन, रितेश सेन। नैला से प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी और विभूति साहू। उमरगांव नगरी से दीपक कुमार साहू, अश्वनी बाई, उमाशंकर, ठामेश्वरी, रागिनी साहू। लक्ष्मीपुर सूरजपुर से तीजन सिंह मरावी। ग्राम सैहा मालगी से सुखनंदन चंद्रवंशी, शिवानी, आकाश, प्रतिभा,